नमस्कार भैया। घाम में कमाई छोड़ी पंखा के नीचे बैठ के कमाई। बिल्कुल रउरा सही सुनले बानी। त आई ई वीडियो के रउरा एक मिलान से देखी। अगर भैया रउरा तनिको भगा भगा के देखेम तो रउरा तनिको समझ में ना आई। तो वीडियो के रउरा एक मिलान से देखी। देखी भैया, ई वीडियो हम उ लोग खातिर बनावतानी जे लोग बा कि समझ जाए कि एकदम मजदूर बा, असहाय बा, लेबर कैटेगरी के लोग बा। ओकरा समझ जाए कि महीना में 2 दिन 4 दिन काम मिलता, 10 दिन उ लोग बैठ के खाता। आखिर में उ लोग काहे 2 दिन काम करता आ 10 दिन 15 दिन बैठ के खाता, ले दे के सब बराबर। उ आदमी के जौन दुख लागल बा उ लगले के लगले रही, उ कबो ना छूटी। तो एकरा खातिर भैया एगो हम ऐसन बिजनेस बतावतानी कि अगर रउरा करे लागतानी तो समझ जाई कि इतना दिन से रउरा अगर धूप में कमातानी नु, चाहे रउरा दुनिया के कौनो काम करतानी, धूप में रउरा जरतानी, आ ई काम भैया अगर रउरा करे लागतानी तो मोटा मोटी भैया समझ जाई कि 15,000 रुपया से लेके 20,000 25,000 तक कमाए से रउरा के कोई नहीं रोक सकत। ताई एकरा के हमनी के अच्छा तरीका से जानल जाओ। अभी भैया खूब अच्छा तरीका से रउरा लोगिन जानत होके हम अभी सारा दुनिया कपड़ा पहिरता, हमू पहिरतानी और रउरो पहिरतानी। मान ली कि रउरा लगे एगो जीन्स पैंट बा, आ उ जीन्स पैंट रउआ भैया चाहे जितना में खरीदले होखी 1500 2000 2500 5000 चाहे जितना के भी होखे, अगर उ पैंट भैया रउरा पहिरतानी आ अगर साल भर 6 महीना के अंदर उ थोड़ा सा सिलाई छोड़ दहलस, तब रउआ ओकरा के का करे। सबसे पहले रउरा दर्जी के लगे लेके जब सिलवाए खातिर तो सबसे पहले उ टाइम से ना सिली। ऐसे कि ओकरा लगे नया नया कपड़ा आइल बा और रउआ जाम तो इहो सोचम कि भाई जब हम कपड़ा लेके जातानी तो हम दोपहर के बाद जाई, होत सवेरे सवेरे हई फाटल पुरान कपड़ा लेके जाम तो दर्जियो खिसिया जाई। तब रउआ का करतानी, उ पेंट के रउआ घर में खूंटी पर लटका देतानी। कोनो तरीका के शॉर्ट बा, उहो अगर केनहो थोड़ा सा सिलाई धड़क गई, रउआ ले जातानी सिलवावे तो उहो समय पर सिला नहीं खे पावत, ओकरो के रउआ ले जाके टांग देतानी और रउआ फेन एगो दुकान में जातानी आ फिर रउआ 1000 1200 1500 2000 के फेन रउआ पैसा फंसा के कपड़ा ले आवतानी। जौन कि रउरा लगे अभी एगो कपड़ा बा, अगर उस समय पर कोई मास्टर भाई लोग ओकरा के सिल दे तो राउर काम चल सकता और राउर पैसा भी बच सकता। तो ए पर कोई ध्यान नहीं खे देत। या मान ली कि राउर बच्चा लोग स्कूल में पढ़ता, राउर बच्चा लोग के रउआ अगर बैग खरीदले बानी 400 500 चाहे जितना के भी बैग खरीदले बानी, आ मान ली कि उ बैग 1 महीना 1.5 महीना में कहीं फट जाता तो का करेम रउआ, फिर जाके रउआ 400 500 के नया बैग खरीदे। अच्छा, चाहे राउर कोनो कपड़े बा जौन कि थोड़ा सा राउर साइज से ओवर होता, ज़्यादा लंबा होता, तो का करेम, फिर ओकरा के रख के जाके रउआ नया कपड़ा खरीदेम, फिर पैसा फंसाएम ना। तरीका के समस्या भैया खाली रउरे साथे नहीं खे, ई पूरा दुनिया के साथे बा। अगर ए पर रउआ सोच के दुकान करतानी तो पूछबे मत करी, ग्राहक तो एकदम खोजत रउरा लगे आई, एमे ना के बातें नहीं खे। अब आई कौन दुकान करे के बा या का करे के बा, ओकरा पर हमनी के चर्चा कइल जाओ। अब देखी भैया ध्यान से सुने, एकरा में करे का बा। अगर भैया रउरा तनको मनको अगर सिलाई मशीन चलावे ढंग आवेला, अगर थोड़ा बहुत भी रउरा सिलाई करेनी आ ना करेनी तो रउरा चाही तो रउरा 10 दिन 15 दिन में रउरा सीख सकतानी कहीं पर 10 दिन समय देके। तो ओकरा खातिर भैया अब रउआ मने समझ जाए कि सिलाई मशीन सुन के रउआ मने अंदर से कुछ अजीब मत सोचे लागे कि अभी हमरा के भाई कौन सिलाई करे के लोग बतावता का बतावता। एकरा पीछे रउरा ध्यान मत दी। ऐसे ध्यान मत दी भैया कि इतना समझ जाई, जब रउरा लगे पैसा कम पड़ जाई, जब राउर जेब खाली हो जाई पैसा के बिना, तो सारा राउर हित रिश्तेदार दोस्त मित्र यार सबकर जेब खाली हो जाए। आ घर में भैया लाश पड़ा रही, लोग कफन किने के 2 रुपया ना दी। आ अगर वह अपन धंधा बिजनेस कर लेतानी तो कोई के आगे हाथ त ना फैलावे के रही। तो एकरा में भैया करे के इहे बा कि एगो सिलाई मशीन ले लेवे के बाद जौन की 4 से 5000 6000 7000 रुपया तक आ जाई। आ एगो रउरा बोर्ड बनवा लेवे के बा, आ उ बोर्ड पर रउरा लिख देवे के बा कपड़ा के हॉस्पिटल। अब ई वीडियो भैया उहे लोग देखी जे पैसा के समझ जाई कि वैल्यू समझत हुई कि पैसा का चीज होला। जब पास में ना रहेला तो आपन लोग भी देख के मुंह फेर देला। तो अगर सही में जरा पैसा कमाए के हुई, जरा अपना माता पिता घर परिवार के खुशी देवे के हुई, पैसा के बिना जेकर घर में कलह लागल हुई, उहे लोग ई वीडियो के देखी। ई बात के हमहू अच्छा तरीका से जानतानी। यही से हम पहले ही कहनी भैया कि ई वीडियो हम उ लोग खातिर बनावतानी जे लोग 2 दिन 4 दिन काम जरा मिलता कमाता, फिर 2-4 दिन के बाद कमैला के बाद लोग 10 दिन बैठ के खाता, मजबूरी बा काम नहीं खे मिलत। तो अगर भैया रउरा अपन खुद के सिलाई मशीन ले लेतानी आ एगो बोर्ड बनवा लेतानी, ऊपर रउआ लिखवा देतानी कपड़ों का हॉस्पिटल, तो समझ जाए कि पब्लिक तो रउरा लगे एकदम आंख बंद करके आई। ऐसे कि लोग के लगे तो कपड़ा नया नया कपड़ा सिलाई छोड़ता, कहीं ना कहीं वो फाटता मस्कता।
तो मजबूरी बा लोग के ओके जाके सिलवावले बड़ा टेलर मास्टर के लगे गईला पर उ लोग फ्री नहीं के शादी विवाह के कपड़ा से। अगर कोई भी व्यक्ति बा स्पेशल खाली इहे काम करता, खाली फाटल पुरानी कपड़ा के रिपेयरिंग करता, सिलता, ओकरा नया कपड़ा से कोनो मतलब नहीं है कि हम नया सिलेम, हई सिलेम, हऊ सिलेम, कुछ ना, बस मशीन ले ली, एगो बोर्ड पर लिखवा दी ताकि दर्शक देखे तो एकदम आवे ओकरा अंदर कुछ अजीब फील होके कि भाई कपड़ा के हॉस्पिटल का बात बा। आ ओकरा बाद रोज रोज लोग तो रौरा लगे कपड़ा लेके अइबे करी, हेने फाटल बा, हई सिलाई छोड़ले बा, हई भइल बा, हौल भइल बा। आ आसानी से रउआ समझ जाई कि जौन सिलाई के उचित रेट भइल 20 रुपया, ओइजा रउआ 30 रुपया ले सकतानी। जौन सिलाई के रेट भइल 50 रुपया, ओइजा रउआ 60 रुपया 70 रुपया भी ले सकतानी। ऐसे कि ई काम तो रउआ सिर्फ अकेला करतानी, दूसर कोई करत बा ना। टेलर मास्टर लोग तो नया नया कपड़ा से फ्री बा ना। तो हमार भैया कहे के मतलब यह बा कि कोई व्यक्ति बा अगर डेली पैसा कमाए के चाहता, उ लोग मजदूरी से साफ पाक गइल बा कि भाई 4 दिन काम चलता, 4 दिन काम नहीं के चलत, तो ऐसे बढ़िया बा कि 5-7 हजार रुपया के व्यवस्था करी, अपन मशीन ले ली, अपन बैठ जाई पंखा के नीचे, धूप में मजदूरी कैला से बढ़िया बा। एकदम मशीन लेके खटखटावत रही, या दिन भर में इतना ना कपड़ा आई कि पूछबे मत करी। बस 10 दिन 5 दिन थोड़ा सा वेट कर ले, बस लोग जान तो जाओ कि हाँ फल्ला आदमी फल्ला चौक चौराहा पर चाहे अपना घरे हई काम करता। ओकरा बाद तो लोग तो यही आंख बंद करके आई, बस फाटल पुरान कपड़ा के रउरा खाली रिपेयरिंग करी, खाली सिलाई करी, 500 600 700 रुपया राउर कहियो टूटे नहीं खजा। 30 दिन के 30 दिन राउर काम एकदम लागल के लागले बा। तो अब भैया रउरा लोग इन कमेंट करके बताई जा कि जौन आइडिया हम बतौनी है कि ऐसे भी पैसा कमाइल जा सकता, तो का सच में कमाइल जा सकता कि ना, ये अब रउरा लोग इनके ऊपर बा, रउरा लोग इन कमेंट करके बताई जा। तो आई भैया फिर हम दूसर वीडियो में नया बिजनेस आइडिया के साथे हम आए। अभी हमरा के रउरा इजाज़त दी, हम चला तनी। हमार वीडियो रउरा लोग इनके अच्छा लागल तो लाइक करी, सब्सक्राइब करी, एगो कमेंट करी, हमके इजाज़त दी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।